सरपंच साहब का धन्यवाद है। सबसे पहले सभा के अंदर सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़कर राम राम। देखो, चुनाव एक ऐसी जगह पर आ गया है, मात्र 12 दिन रह गए। 12 दिन बाद आप सब 5 तारीख को सुबह स्कूल में वोट डालण जाओगे। जब वो वोट डालो ना, वो बटन दबाओ, उस बटन को दबाने से पहले एक बात जरूर सोचना। पहले तमने कांग्रेस बना रखी थी, उसका कोई भी आदमी थारे किसे गरीब की दर पे कदे काम आया? फिर एक बात सोचना, तमने बीजेपी बनाई, बीजेपी बनाने के बाद 10 साल इनने भी हो लिए, थारी किसे गरीब की दर पे कोई काम आया? जै किसे गरीब की दर पे को काम आ रहा हो, तो वोट देने का अधिकार बना है उससे। और जब काम नहीं आ रहा हो, फिर आप लोगों के बीच में एक बात कहना चाहूंगा, अपने बालकां के हाथ मजबूत करो जी। जो ये थारी नई पीढ़ी है ना, ये बालक बैठे, तम तै अपना दुखी सुखी होके, रूखी सूखी खाके, तमने आधी तै जिंदगी काट ली, तम अपनी आधी को और काट ल्योगे। थारा टाइम था सादा, आने वाला वक्त बहुत खराब है। पहली चीज, जमीन नाम नाम की रहगी, थोड़ी बहुत रहगी। आण आले टाइम में अगर इस सरकारां के जंजाल ने नहीं समझोगे, या जो रही सही बची ओड़ है, या भी नहीं रहगी आगे। और जब या भी नहीं रहगी, दो चीज इसी है, फसल और नस्ल, जो बचानी बहुत जरूरी है। फसल पे इनका कब्जा होण लाग रहा है, नस्ल ये थारे बालक हैं, सरकारी स्कूलां ने तो सारे का बंद करण लाग रहे हैं। प्राइवेट जो स्कूल है, उसमें पढ़ाई इतनी महंगी करण लाग रहे, थारे गोज का जुगाड़ ना हो मैं पढ़ाने का। फिर थारे तै न्यू बूझना चाहूं, गरीब आदमी जागा कड़ै, करेगा के आगे? थारे बीच में मैं तो समझा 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 समझा, 12 साल हो लिए मन्नै लाग्गे नै। न्यू मत मानियो, इलेक्शन में चार दिनां में दिख्या पीबा लग गया हूं। एक मेरी या किताब या मेरी माँ भी हाथ में ले रही है, ए यार, इन्नै कदे खोल के पढ़ियो, पर दिन तारीख सब कुछ लिख्या पाओगा। 12 साल से लाग रहा हूं, कदे न्यू मानते हो? आज छोरे ने नए नए कान पड़ाए हैं, जाती थारे बीच में ये बात बताने लग रहा है, 150 से ज्यादा तो आंदोलन लड़ रहा हूं। और हर एक आंदोलन का ये पता है कि वे मांग कितनी बढ़िया थी, सरकार के दिया करे, के ना दिया करे। लास्ट में जाके एक बात पाई, वा बात या पाई, या जो राजनीति के अंदर गंद फैल रहा, दलदल फैल रही है, इसको जब तक साफ नहीं करांगे, इसको जब तक मुक्त नहीं करांगे, जब तक थारा और म्हारा भला हो कोन्या सकता। ये म्हारी पहुंच और पकड़ इतनी बड्डी तो सै नहीं, हम इतने रुपया आले तो सै नहीं, अक हम एमपी एमएलए तै जाके और उसका हाथ पकड़ के न्यू कह द्यां, ये काम न्यू नहीं, न्यू करया कर। हो सके है जब कोसा गलती तै हाथ पकड़ ले तो अगले दिन हाथ ना पावे। पर एक बात सोचो, उन तै ताकत दे किन्नै राखी है, बनावे कुण उननै? आज भी एक आदमी जिसकी उम्र 74 साल हो ली, बुजुर्ग हो लिया, उसका आज भी यो चस्का है, कुर्सी मन्नै मिलनी चाहिए। क्यों भाई? या कुर्सी एक माणस ती बन रही और कोई नहीं इस पर बैठ सकता। शर्म और दुर्भाग्य की बात आज भी वही है। एक गाम के अंदर दो तै तीन माणस इसे हैं जिनके साथ नेताजियां की उठ बैठ है, अर वे दो ए तीन आदमी पंचायती बणे रहे हैं। उनका छोरा 10वीं फेल होगा ना, 10वीं फेल, उसकी भी कितै न कितै ओपन तै करवा के 10वीं 12वीं, उन्हें तो सरकारी नौकरी लवा लेंगे। अर थारा बाळक एमए, बीए, बीएड कुछ कर रह्या हो गरीब का, न्यू धक्के खाता हांडेगा, लास्ट में कंपनियां में 10,000 की कै सिक्योरिटी की नौकरी ढूंढ रहे हैं। क्यों? क्योंकि तमने वे इसे बणा दिए दो तीन माणस, वे गाम नै चलावे हैं, वे थारे ठेकेदार बण रहे हैं। अक इस गाम पे के वोट मांगो हो? म्हारे छोरे नै के, इब की बार म्हारे पोते नै लवाइयो, गाम में जिता के आप काढ देंगे नेताजी, चिंता मत कर। आप लोगां तै एक बात बता दूं, दो तीन माणसां तै गाम नहीं चाल्या रै, गाम राम हो है, सबके अधिकार हो हैं, गरीब हो चाहे अमीर, सब न्यू चाहवैं म्हारी औलाद कितै काम धंधे पै लाग्गै, बढ़िया रोजगार पै लाग्गै, बढ़िया सरकारी नौकरी लाग्गै। चाहते होंगे कि नहीं चाहते होंगे? चाहो, चाहो हो, चाहत नै आगै तै ना बढ़ाते। क्यों? क्योंकि जब ती बदलाव नहीं आवैगा, कोए लड़निया माणस इनके स्यामी खड़्या होकर लड़निया माणस थारा हक नहीं मांगेगा ना, जब तक थारा विकास नहीं होगा। थारे बीच में थारा बाळक एक बात कहण लाग रह्या है, थारे स्यामी दो माणस खड़े हैं, एक बीजेपी आळा, एक कांग्रेस आळा। एक तमनै पांच पै बणा राख्या, एक मेरे हिसाब तै चार पै बण रह्या है। जो चार पै बण रह्या है, सब तै पहली बार चुनाव लड़्या था 1996 में दोनुआं में। एक एमपी बण्या था, एक एमएलए बण्या था, दोनों आड़े तै बणे थे, गवाने तै। एक आड़े तै एमपी बण्या था, दूसरा आड़े तै एमएलए बण्या था। पहले बात करां बीजेपी आळे की, थारा तै विकास के करेगा? उस टाइम पे जो किराए पे कोठी ली थी ना, जिसका ऑफिस बनाया सोनीपत सेक्टर 14 में, अपनी गोज में के नेताजी ने बणे पीछे उसका किराया तक भी ना दिया। 4 साल वा कोठी नहीं छोड़ी, धक्के मार मार के अगल्यां नै काढ्या। जब तो उड़े तै लिकड़्या, 1 रुपया नहीं दे के गया। अर एक गाम में घोषणा करके गया, मैं बण्या गौशाला में 10 लाख दूंगा, मंदिर में 10 लाख दूंगा, चौपाड़ में 10 लाख दूंगा। घोषणा ही घोषणा रह गया, आज ती वे रुपये नहीं मिले। इब बात करां इस दूसरे की, खूटे की। आप लोगां के स्यामी एक बात बता द्यां, कई न्यू कहे भाई, अक फिर अच्छा ए कोन्या तो पांच पै बण क्यूकर गया? न्यू बण गया पीछे पीछे तै। पहली बात तो कोए भरण नहीं दिया, सबकी जड़ काटी है। ना किसे का यकीन होता हो, एक चक्कर गवाणा मंडी का मार आओ। अनाज मंडी में जो ताकतवर आदमी होया करे, व्यापारी लाला जी, सन 2014 तक 2 करोड़ रुपये तो उनके भी खा रहा, उनके भी ना देता। और जो कैमरे आगे बोल रहा है, उससे तो धमकी दवा दे है। अच्छा रे, मेरे बारे में क्या बोल रहा था? जो आदमी ओट भारे माणसां नै दाब ले है, गरीब की कड़ै औकात होगी के स्यामी बोलण की, के लड़ण की। थारे बीच में थारा बाळक वा हिम्मत कर रह्या, जी जान की बाजी ला रह्या है, सिर धड़ की बाजी ला रह्या है। दावे के साथ कहता हूं, देखो, तम साथ दे दियो, दोनुआं नै घरां बैठा दूंगा, दोबारा इन्हें राजनीति में आण नहीं दूंगा। अर जै न्यू लागै इनके बनाए तो थारा को फायदा हो है, पांच बार बना राख्या, फायदा गिणवा दो। दूसरा चार बार बना राख्या, उसका फायदा गिणवा दो। दो, चार, पांच, 10 के मत काम करे होंगे। सामूहिक जो काम होते हैं, जो सरकार ऊपर तै कराया करें, वे तो भले हो गए हों, अपने पल्ले तै आज तक कुछ भी नहीं कराया। थारे बाळक नै, मैं न्यू ना कहता, मैं को धन्ना सेठ हूं, बड्डा आदमी हूं, मेरी दर पर जै को मदद मांगण गया, चाहे मेरे दिमाग में, मेरी आंख्यां आगे को मदद आई, मन्नै वा मदद उसे टाइम जाके, गरीब की बेटी हो, मजदूर की बेटी हो, दलित की बेटी हो, हिंदू की हो, चाहे मुसलमान की हो, उनकी दर पे गया हूं। और उस दर पे जाके जिनका कोई आस उम्मीद नहीं थी, जिन भाणां के माँ बाप जिंदा नहीं थे, इसी इसी 1000 ते ज्यादा तो भाण बेटी ब्याह दी। खानपुर में एक बुजुर्ग की वीडियो सुणन लाग रहा था, उस तो पत्रकार कह है, अक ताऊ विधायक ने भी ब्याही है को। बोल्या भाई, यो 30,000 ने बेरा पाट जा ना, छिकारा इनका 31,000 रुपये दे के गया। बेशक बुढ़ा इस झोले ने भी ठा के भाज लेगा, देने की बात दूर। थारते एक बात बूझना चाहूं हूं, नेता मंत्री चुना किस लिए हां? तम इस मारे बनाओ हो, आगे बढ़कर थारे हल्के का विकास कर सके, थारे बालकां के लिए सुविधा कर सके, रोजगार कर सके। थारा बालक एक बात बीच में खड़ा होकर कहने लग रहा है, जो काम दोनुआं ने 5 साल रह के नहीं करे होंगे, एक महीने के अंदर थारा बालक करके दिखाओगा थारे बीच में बैठ के। अर इब भी तम अपने बालक ने जाके नहीं बढ़ाते हो, तो एक क्या बात कहूंगा जी, न्यू ना मानियो, और छिकारा चुनाव हार गया। अर एक उस माँ की उम्मीद हार जाएगी, अर एक उस बाप की उम्मीद हार जाएगी, जो अपने आप में न्यू मान रहा है, मैं बड्डा होऊंगा, और बड्डा होके मैं भी देश खातर के मैं बदलाव करूंगा और देश ने बदलूंगा। क्योंकि उसका कारण बताता हूं। 1996 तै 2024 आ लिया, 28 साल ही नगण्या ने हो लिए। आज तक जो जिस बालक ने उस टाइम पर जन्म लिया होगा, जो इब राजनीति में नए बालक आने चाहवे, जिनकी 28-30 साल उम्र हुई है, वे भी इन्नै घरां बैठा दिए, वे भी नहीं उभरण दिए। ईब की बार और यो बन गया, अगली बार इसका छोरा आ जाएगा और उसका अगली बार उसका छोरा आ जाएगा, या तो परंपरा बन जाएगी। इसका मतलब तो या राजनीति एक का माणस और एक कुणबे ती बनी है। तो हाथ जोड़ के एक बात कहना चाहूं, मेरी बात ने थोड़ी नहीं घणी समझियो। जा थारे बालकां खातर तमने रोजगार चाहिए, बुजुर्गां खातर तमने इलाज चाहिए, बालकां खातर फ्री में पढ़ाई चाहिए, अपने बालक ने बनाइयो, थारे बीच में बैठ कर काम करूंगा, चंडीगढ़ के चक्कर नहीं कटवाऊंगा। आप लोगों ने इतने प्यार प्रेम से मेरी बात सुनी, आप सभी का दिल की गहराइयों से धन्यवाद है। मेरे मुख से कोई गलत शब्द निकल गया हो, गलत बात निकल गई हो, थारा बालक सूं, थारा बेटा हूं, हाथ जोड़ के क्षमा चाहता हूं। कम से कम चार पांच गांव के और प्रोग्राम हैं, साथ के साथ आप लोगों से इजाजत लेता हूं, ताकि वहां समय पर पहुंच जावां। और अपना जो चुनाव चिन्ह है, जब 5 तारीख ना वोट डालण जाओ, 11 नंबर बटन पर पाओगा गन्ना किसान। अपने बालक के लखा लियो, थारा बालक थारे बीच में वादा करके जा है, थारे बालकां का भविष्य बना जाऊंगा, ये आगे भूखे नहीं मरेंगे। धन्यवाद आप सबका, राम राम।